Welcome to Time News Studios. You are watching 12 p.m. Bulletin. अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ जी असासन जा तफ़सील मंज़र आम ते अची विया। इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में नैब तरफ़ां पेश कयल रिपोर्ट में नवाज़ शरीफ़ हुदैबिया पेपर मिल्स में 3,43,000 ऐं हुदैबिया इंजीनियरिंग कंपनी में 22,213 शेयर्स जो मालिक करार। रिपोर्ट में चयो वियो आहे त निजी बैंक्स में खुलियल 8 अकाउंट्स मां 5 अकाउंट्स में 6,12,000 रुपया मौजूद, परदेही करेंसी वारनि अकाउंट्स में 566 यूरोज़, 698 अमरीकी डॉलर्स ऐं 498 बरतानवी पाउंड्स मौजूद हुजण जी दावा। नैब जी रिपोर्ट में चयो वियो आहे त नवाज़ शरीफ़ ऐं संदसि कफ़ालत हेठि आयल माण्हुनि जूं लाहौर, शेखुपुरा, मरी ऐं एबटाबाद में मिल्कियतूं आहिनि। मिल्कियतुनि में मरी वारो बंगलो, एबटाबाद जे छांगला गली में 15 कैनाल ते तामीर थियल घर ऐं अपर मॉल लाहौर में घर शामिल आहे। नवाज़ शरीफ़ हिकु लैंड क्रूज़र, 2 मर्सिडीज़ गाॾियुनि ऐं 2 ट्रैक्टर्स जो बि मालिक करार। एहतसाब अदालत नवाज़ शरीफ़ जी मिल्कियतुनि ऐं असासनि खे ज़ब्त करण जो हुकुम ॾिनो हो। कराची में कोरोना जा केसिस ऐं बेएतिहादी वधण ते स्मार्ट लॉकडाउन लॻाइण जो सिलसिलो जारी। सिविल लाइन्स जे क्रीक अपार्टमेंट्स में माइक्रो ऐं सदर सब डिवीज़न में स्मार्ट लॉकडाउन, रवासिन खे गैर ज़रूरी तौर घरनि मां न निकिरण जी हिदायत ऐं मास्क पाइण लाज़मी करार। मंगोपीर जी UC 8 में स्मार्ट लॉकडाउन बरक़रार। कराची में SOPs जी भञकड़ी करण ते 6 शादी हॉल्स ऐं 103 रेस्टोरेंट्स सील। NCOC समूरनि सूबनि, गिलगित बल्तिस्तान ऐं इस्लामाबाद जी इंतज़ामिया खे हिफ़ाज़ती उपाउ वठण जी हिदायत करे छॾी। NCOC कोरोना वायरस खां बचाव लाइ SOPs जी भञकड़ी करण ते क्रैकडाउन जी हिदायत कंदे चयो आहे त शादी हॉल्स ऐं रेस्टोरेंट्स ते ख़ुसूसी तौर ध्यानु ॾिनो वञे। इहे ॿई जायूं कोरोना जो मर्कज़ बणिजी रहियूं आहिनि। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ऐं संदसि घरवारी मेलानिया ट्रंप कोरोना वायरस जो शिकार। अमरीकी सदर पंहिंजे ट्विट बयान में चयो आहे त टेस्ट रिपोर्ट पॉज़िटिव अचण बाद हिननि पाण खे करंतीना करे छॾियो आहे। जल्द बहाली लाइ मरहलो शुरू कयो वेंदो। ट्रंप जे सलाहकार ऐं वेझे साथी हॉब्स हुक्स खे कोरोना जी तस्दीक थियण बाद अमरीकी सदर ऐं ख़ातून अवल पंहिंजी टेस्ट कराई हुई। वाइट हाउस जे डॉक्टर जो चवणु आहे त डोनाल्ड ट्रंप ऐं संदसि घरवारी जी सिहत बहितर आहे। ॿिन्ही वाइट हाउस में पाण खे करंतीना करे छॾियो। सदर डोनाल्ड ट्रंप करंतीना में हुजण बावजूदि सदारती ज़िम्मेवारियूं निभाइण जो सिलसिलो जारी रखंदो। कराची में निजी स्कूल मालिक खां 2 करोड़ रुपया भत्तो घुरण जो इंकशाफ। करीमाबाद वारे इलाइक़े में SIU जी कार्रवाई दौरान 3 भत्तेखोर गिरफ़्तार। पुलिस जो चवणु आहे त जवाबदारनि निजी स्कूल ग्रुप जे मालिक आसिफ ख़ान खे भत्ते लाइ पर्ची उमाणी ऐं पैसा पहुचाइण लाइ रूट जो नक्शो बि उमाणियो। जवाबदार अजमल शाह स्कूल मालिक जी धीउ जो सिक्योरिटी गार्ड रही चुको आहे। गिरफ़्तार जवाबदारनि में ज़ीशान ऐं शहज़ाद शामिल। भिट शाह में सिंध जे सरमोड़ शाइर सूफ़ी बुज़ुर्ग शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे 277 सालियाने उर्स जे ॿिए ॾींहुं बि
रिवायती तकरीबूं जारी। इंतज़ामिया पांधीड़नि खे रोकण लाइ दरगाह ॾांहुं वेंदड़ रस्ता बंदि करे छॾिया। मुख़्तलिफ़ हंधनि ते पुलिस अहलकार मुक़रर। भिटशाह जी दरगाह ते तमामु थोरे तादाद में पांधीड़नि जे पहुचण जो सिलसिलो जारी। खेनि सैनिटाइज़ करण खां पोइ दरगाह में वञण जी इजाज़त ॾिनी पई वञे। औक़ाफ़ खाते जे वज़ीर सुहेल अनवर सियाल दरगाह ते चादर चाढ़े सरकारी तक़रीबुनि जो इफ़्तिताह कयो। सूबाई वज़ीर जो चवणु आहे त उर्स जी तक़रीबुनि दौरान SOPs ते मुकमल तौरु अमल थी रहियो आहे। दरगाह ते चरागाह करण वारे मामले जी जांच कराए ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। दरगाह ते सफ़ाई जे अमल खे बहितर बणायो वेंदो। पांधीड़ा SOPs तहत दरगाह ते अची सघनि था। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पेश आयल हादसनि दौरान 4 ॼणा हयातियूं विञाए वेठा। मटियारी भरिसां क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार ट्रॉलर जी टक्कर में मोटरसाइकिल सवार नौजवान जहांज़ेब फौत, हिकु ज़ख़्मी। मोटरसाइकिल सवार भिटशाह खां हैदराबाद वापसि वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो। प्यारो लुंड भरिसां ॿिनि मोटरसाइकिलुनि विच में टक्कर जे नतीजे में नौजवान इरशाद अली थॾे ते ई फौत। राणीपुर भरिसां क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार बस औरत मजीदा आराई खे चीभाटे मारे छॾियो। पीर वसण भरिसां डॉटसन जी टक्कर में नीगर ज़ुहेब शेख फौत। ॿिया शोरो में कराची वाह में ॿुॾी वियल नीगर जो लाश सिंध यूनिवर्सिटी जे तलाउ में हथ। 10 सालनि जो नीगर फरहान संजराणी गुज़िरियल ॾींहुं कराची वाह में ॿुॾी वियो हो। अॼु ॿिए ॾींहुं संदसि लाश हथ आयो। नीगर जो लाश घर पहुचण ते कोहराम बरपा। सिंधी तोड़े उर्दू ड्रामनि जो मशहूर मज़ाहिया अदाकार लतीफ़ मुन्नो 66 सालनि जी ॼमार में लाॾाणो करे वियो। संदसि पुटु वक़ार लतीफ़ मूजिबि संदसि वालिद खे फेफड़नि जी बीमारी हुई। अदाकार लतीफ़ मुन्नो जो मढ़ लियारी में जनाज़े नमाज़ बाद दफ़नायो वियो। मरहूम पोयरनि में 2 पुट ऐं हिकु न्याणी जो औलाद छॾियो आहे। ऐं लेडीज़ एंड जेंटलमैन जिन्सी मतभेद वारो मुहावरो करार। जापानी फ़ज़ाई कंपनी मुसाफ़िरनि सां मुख़ातिब थियण वक़्तु लेडीज़ एंड जेंटलमैन वारो मुहावरो इस्तेमालु करण ते पाबंदीअ जो ऐलान करे छॾियो। जापानी एयरलाइंस लिमिटेड जे तर्जुमान जो चवणु आहे त अंग्रेज़ी ॿोलीअ जे मुहावरे लेडीज़ एंड जेंटलमैन मां जिन्सी मतभेद जी बोइ ईंदी आहे। हाणे एयरपोर्ट्स या जहाज़नि में मुसाफ़िरनि सां तारुफ़ या ऐलान दौरान अहिड़ी ॿोली इस्तेमालु कई वेंदी जंहिंसां जिन्सी मतभेद जो अहसासु न थिए। फ़ज़ाई कंपनी में अहिड़ो माहौल पैदा करणु घुरूं था जंहिं ज़रिए अमले या मुसाफ़िरनि सां हिकु जहिड़ो वर्ताव कयो वञे।